बक्सा रे। ए यहाँ छो। की धरफड़ेलो खोजि रहल छी? भले एकरा राख। आधार कार्ड ले ले। ओहो लै छी। की बात छै, बड़ा धरफड़ैलो आइलो छौ देखै छियौ। अभी रुकी जा, हमरा पहले काम करे दो। अहिनो कोन काम छन जे एते धरफड़ा रहल छौ? जाने छो, सबसे पहले एगो साड़ी किनबे, तब एगो कोना किनबे, तब जे पैसा बचते एगो झमकौआ रंग का पायल बनेबे। ए बाप रे बाप, झमकौआ पायल किनते? अते त बक्सा में जेवर धरलो छे, ओइस मन नहीं भरले, तहियो कोनो किनते झमकौआ पायल बनेते। अच्छा हमरा ई बतबो, कोनो लॉटरी उटरी लागलो छौ की एते एते सामान किने के बात करे छौ? हाँ हाँ, लॉटरी लागलो छी। हैं? हे भगवान, हे भगवान, घोर कलयुग आबि गेलै, घोर कलयुग। पहिले त मर्दाना जुआ खेले रहे, आब त मौगियो जुआ खेला लागले। बतबो एकरा सबके के बतेलकै ई जुआ खेले ले? हे भगवान, आब नहीं बचबे हमे, नहीं बचबे। मम्मी बता दही ने, नहीं त पता न की की बकबक करतौ। कोन चीज हमे बकबक करे छियै रे? आँय, कोन चीज बकबक करे छियै हमे? आरो बढ़िया ने कहै छियै। ये जब जुआ खेले लागले लोग सब की कहते हैं? ये एकरा मौगी जुआ खेले छै? नहीं हमे कोनो जुआ खेले छियै, नहीं हमरा कोनो लॉटरी लागलो छै। तबे देवी जी तोरा पास एते रुपा कहाँ से अइलहौं? बतबोन कहाँ से अइलहौं जे तों साड़ी किनबो, सोनो किनबो आ झमकौआ पायल बनेबो? कहाँ से अइलहौं एते रुपा? हैं, बतबो हमरा। हेलो, ये सब क्या देखना पड़ रहा है? हे भगवान, हे भगवान, ई मर्दाना हमरा जान मारे। हाँ हाँ, आब त हमरा जान मारबे करबे। पैसा जे जिम्मा में आबि गेलन ने, वही से हम आब तोरा जान मारे लागल। आगे बता दही गे। अरे वह सुनतो तबे न ओकरा हम बतेबो रे। आबे बतबल रहलो की छै, जुआ खेल है लागलो। आब खूब नाक जुआ खेलो, खूब पैसा कमबो। आब हमरा कमबे की जरूरी छै? हैं, आब की बतबल रहलो छै? ए हम कसम खा के छन, नीतीश सरकार ने हमरा सनी 10-10 हजार टका दै छै बिजनेस करे ले। अरे चिल्लर मारा, सही कहै छै रे? हाँ हाँ पप्पा, सहिए कहै छौ, हमहूँ कसम खा के कहै छियौ। अच्छा हमरा एक बात बता, जब नीतीश सरकार ने एकरा सबके 10-10 हजार टका दे रहल छै बिजनेस करे ले, तब ये केना कह रहे कि हमें साड़ी लेबे, कनक लेबे, झमकौआ पायल लेबे? हैं? हाँ तो बस बिजनेस करबे, पैसा कमेबे, लेबे ना तब की। अरे रे पन्नी में कर, चल। अगर सही पैसा दे रहल छै तब त कोनो जोगाड़ लगबे हेतै। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। ए हे, ई ने सुनो, ई ने सुनो। हे देखो, जब तोरा सबके 10-10 हजार नीतीश सरकार ने दैये रहल छै बिजनेस करे ले, तो एक काम करो, उ पैसा जे छै उ हमरा दे दियो, हमे बिजनेस करबे। तोरा सबके ओतऽ लूर नहीं छौ बिजनेस करे के, समझलो? तोरा नहीं देबो पैसा। से की बात छै? पिछला बार जे 5000 तोरा कर्जा उठा के देलियन तो की करले रहो? की करले रहियै? सब पैसा बकरी किनी ले रहो और ओकरो कोनो फायदो न होलो रहो। और अच्छा जे पड़ोसी घर में बकरी घुसी के रोटी खैले रहो, कत्ता लड़ा होलो रे? रोटी खैले नहीं रहे, खाली मुंह देने रहे, वही में झगड़ा होलो रहे। हाँ तो झगड़ा होले न रहे। और ओ बकरी के चलती में केस तक हो गेलो रे। हाँ, ओकरो बाद सब बकरी नेरिया खा गेले रहे। नेरिया नहीं खैले रहे, तो सब बकरी बेची के ओप्पो मोबाइल खरीदले रहो। हाँ तो ओप्पो मोबाइल ले लिए तो घर में दिन भर बैठी के सीरियल के देखे छे। हाँ पिछला साल मोबाइल ले आब रे की करबो? तो आब हरियो चाहे तो सब पैसा पानी में चलो दे। अरे देवी जी, आब की पैसा पानी में नहीं जेते, कहें छो आब की नहीं जेते। देखो आबरी हम की करबे, आबरी हम एगो भैंस का बच्चा किनबे, समझलो? और ओकरा खूब बढ़िया से पोसबे, तब ओकरा से एगो बच्चा होते, तब भेजते 2 भैंसिया और फिर ओकरा दूध दुहबे और यही ना ओकरा दूध बेची बेची के हम सनी अमीर बनी जबे और घर में एको गो कर्जो नहीं रहते। छैन मस्त प्लान है। ठीक छै, तब दे दियो पैसा। चुप करो, बकरी ना समरलन तो बकरी बेचे के मोबाइल ले और अबरी तो भैंसिया के बच्चा लेबो। सहिए केला मम्मी, ने एकरा घास गरे लावे छे, ने एकरा भैंसिया चरवे लावे छे, ने तोरा भैंसिया दुहे लावे छो। अपनो देह समर्थ है ने छुन ताक तो भैंसिया के समारबो। अरे चिल्लर मारा, 2-4 महीना में सीख लेबे, एम की छै? 2-4 महीना तोरा सीखही में लागतौ त पैसा तो कहिया कमेबी? हैं? तबे देखो, तब हमरा पास एगो आरू प्लान छै। तबे देखो हमे की करबे, एगो साइकिल किन लेबे और उ साइकिल पर गामे गाम हमे घूरी घूरी के सन पापड़ी बेचबे और उ सन पापड़ी जे छे बच्चा सब लोभी लोभी के एकदम हरदम अइते मनमना बिकते आ ढेर सारा पैसा कमाइ लेबे। नहीं हेतै एसे? और हाँ, जब सन पापड़ी नहीं बिकथन ने, सब सन पापड़ी अपनो पेट अमहुरी ली। तो चिल्लर मारा बेसी बकवास करबा हैं तो जानै छै नहीं बिकते। देखो हमे बता छियन, एहनो काम करो, हमे एगो सिलाई मशीन किनी ले छी, वैसे घर भी चलते और कर्जा भी देलो जेतै। मम्मी, आबरी तो बात सही कहला। देखो, हमरो बात के बुरा नहीं मानियो, पहले से दियो पर कर्जा छै। अगर पैसा के अच्छा से लाचार नहीं करबो ने तबे तो आरो दियो पर कर्जा हो जेतै। हाँ पप्पा, सपना देखना गलत नहीं छे, लेकिन सपना ऊ देखो जे पूरा हो जाए। अगर तो पप्पा तैयो नहीं माने छो तबे तो सब पैसा ले ला, जे मर्जी करो। नहीं नहीं बेटा, तो सब सहिए कहै छै। अगर पैसा के सही उपयोग नहीं करबे तो देहों पर कर्जा आरू बढ़ जेतै। बढ़िया छै, तो सब खूब बढ़िया सोचले छै आ हमे एहिमे सहमत छियै। तो सब सिलाई मशीन घरमे चलाय के घर चलैहे और हम बाहर में मेहनत मजदूरी करबे, ऐसे कर्जा भी जल्दी टूटी जेतै और पैसा भी बचत होतै। बिल्कुल सही कहना तो सब। हाँ पप्पा, तो सही कहलो, नहीं तो लोग सब आगू बढ़थन और अपना सब कुइयों के बैंक बनी के रही जबू। नहीं नहीं बेटा, एहनो नहीं हुए देबे। अरे लोग सब आगू बढ़ते तो हमे सनी कुइयाँ के बैंक बनी के रहबे। ई मौका बार बार नहीं मिले छै। सरकार ने जब पैसा दै छै बिजनेस करे ले तो ओकरा बिजनेस में ही लगेबे और बिजनेस करी के अपनो सब आगू बढ़बे। ठीक छै, जा जा तो सब अपना काम करी के आबो। नमस्कार भैया। जीविका लोन तभिए सफल हेथन जब पति पत्नी और सब परिवार मिली के मेहनत करो। तो चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद। ई वीडियो तोरा अगर पसंद अल हथन तो वीडियो के जरूर एक लाइक करियो और ई वीडियो के बारे में अपना की राय छन ओकरा लिए जरूर छोटा सा एक कमेंट करियो और जैते जैते हमरा चैनल का सब्सक्राइब कर दियो और वीडियो और ज़्यादा पसंद अल हथन तो वीडियो के प्रेम से शेयर कर दियो। चलो ठीक है, मिले छियौन अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।